के है यो? समझाई थी ना मन्नै कि इस तै बातचीत नहीं करेगी, पर तू ना सुधरे। मेरी भी जिंदगी है अर मैं अपणे तरीके तै जीऊंगी। जबान भी चलाओ। बहुत हो लिया, इब ना सहूं मैं तेरे थप्पड़। तू बता, अपणा घर बर्बाद करके तन्नै के मिलेगा? इस तै बातचीत करके तन्नै के मिलेगा? तन्नै छोड़ सकूं मैं, पर इसनै ना छोड़ूं। तन्नै बेरा भी है, यो कितना पुराणा दोस्त है मेरा। यो दोस्त है तेरा यार है, अर मन्नै किस चीज की कमी छोड़ राखी तेरे पे? मुंह संभाल के बात कर, मेरे करैक्टर पे उंगली उठा देगा। मेरी लाइफ, क्यूकरे जीऊं, क्यूकरे रहूं, किससे तै बात करूं, तू कौण हो है मन्नै रोकणिया? तो पहले मुंह फूंक देती, मेरी क्यों जिंदगी खराब करे थी तू? जिंदगी मन्नै नी, जिंदगी तन्नै मेरी खराब कर दी। अर मैं तो न्यूए करूंगी बात, तू रोक के ही दिखा दिए मन्नै। रोक के? तू हाथ में फोन ठा के दिखा दिए, तेरे हाथां नै काट द्यूं तो। ब्याह तै पहले तेरा कुछ भी हो, इब मैं तेरा लोग सूं अर मेरे तरीके तै रहणा पड़ेगा तन्नै। मैं ना रहूं तेरे तरीके तै, तू कौण होया? दे मेरा फोन। आया बड़ा मेरे तरीके तै रहणिया। के बात, छानी बणा होगी के इनकी? कित खू री है? लीलू गई थी मैं, निमाड़ा के। पोता होएगा, पीलिया आ रहा है उनके। फिर या तो खुशी की बात है, फिर तेरा चेहरा क्यों उतर रहा है? के दुनिया के पीलिए देखण जाए जाऊंगी के मैं? म्हारे कद सुणेगा राम? अपणे पोता पोती किमे तो हो। 3.5 साल हो गए ब्याह नै। अपणा भी सुणेगा भगवान ही, बतिये खुद ये बाळक सैं, इनकी दिखती कोन्या, बाळकां की ढाळ लड़े जा आपस में। खामखा चिंता करे सै, हो जाएंगे बाळक। माँ, मेरी के गलती है इसी, जो सारी हाण वो मेरे पीछे लागे रहवे? भाई, के बात होगी? फेर किमे कह दिया के उसने तेरे ते? माँ, बारणे मैं नी जाती, कोई छोरी छापरी मेरे धोरे नी आती, घर नै मन्नै नी जाण देता। और माँ, मैं के करूं, थोड़ी देर फोन चला लूं ना, उसमें भी रोणा पड़्या रहवे। आज फोन फोड़ दिया और मेरे थप्पड़ मारा। कितने दिन ती मार सहूंगी माँ मैं? के का हाथ ठाया है उसने? वो सै कित? आण दे, मैं बताऊंगा उन्नै। आ तो हाथ ठाया तड़कै और किमे भी अड़बात करेगा यो। बुलाओ उसनै, इतनी हिम्मत होगी उसकी, बहू पै हाथ ठावैगा यो। यार, तू रो मत। शर्म तार के धर राखी है। अरे लड़ाई झगड़ा ठीक सै आपस में हो जाए, यो किसने कही कि भाई लुगाई पै हाथ ठा दे? और कोई बात भी कोनी, छोटी सी बात ही, खाली बैठी काम करके फोन चला ले तो के बिजली पड़ेगी? तो काम नै नाटती बेचारी, सारा काम करण लाग रही, खामखा की एड़ी बांधण लाग रहा, कोई बाळक थोड़ा है वो। अरे राज! हाँ बाबू। उरे नै। आया। देख ले, बिचलत्तर कर रहा है, कितनी देर होगी। अरे, के बात है, ढूंढ लो, बसण देगा, कोन्या बसण दे तू। क्या खातर बहू पै हाथ ठाया तन्नै? तो बाबू, आराम तै घणी दिन समझा ली, 24 घंटे फोन में बड़ी रहे, और क्या करता? फिर आराम तै भी समझा सके है, सारा काम करके या भी तो अपणा टाइम पास करे। Our new बता, बात तो तेरी माँ तै ऊंची आवाज में बात नहीं करी सै, और तन्नै हाथ ठा दिया, न्यू बात समझा करे के? बाबू, मेरी माँ की इसके गेल बराबरी करे के? या तो मेरी माँ की पैरां की धूळ भी कोनी। छोरे, जबान नै लगाम दे ले, घणी धरती मत काटे, ना मैं मारूंगी उठ के। जमा शर्म खो के धर राखी सै, सुधर जा, बाळक कोन्या रह री तू। बाबू, गलती करे कोए, अर दंड भुगते कोए। ले बेटी, या लो छोक ले जाके तू। अर यो न्यूए बैंडे जा, इसकी बात पै ध्यान ना दिया कर, जा। किमे शर्म कर ले, जा की छौर ना। बैठ। बैठ उरे। भाई, मैं मार के राजी कोन्या तेरे रैपटा, फिर करूं के, मैं मजबूर हो रहा सूं। जमाने नै देखा हाँ, के होण लाग रहा है आजकल। माणसां की कोई कोनी सुणता, सब किमे लुगाई की सुणै सै। भाई, मन्नै भी बेरा तेरे गेल के बण रही है, घर में के चाल रहा है, पर तू मेरी बात नै समझ। या जाके थाने में खड़ी हो जाएगी, चार माणसां की पंचायत कर लेगी ना, अपणी बात कोई कोनी माने बेटा, चाहे आपां कितने भी सच्चे होवां। तो माँ, कब ताईं दाब मानांगे? न्यू तो बता। भाई, थोड़ा टाइम दे, के बेरा सुधर जा। तू लाड प्यार तै समझा, न्यू हाथ ठाणा इस बात का कोई हल कोन्या। माँ, लाड प्यार तै जब समझाऊंगा ना, जब मेरी कदर करती हो या। भाई, बाळक बुद्धि है उसमें भी, समझ जाएगी। बड़ा प्यार तै बात करया कर उसतै, सारी सोचेगी वा अर सारी समझेगी। बाबू, मेरे सिर तै ऊपर का पाणी जा लिया ना, जब हाथ ठाया मन्नै। तो बावळे भाई, लुगाई पै हाथ नहीं ठाया करें, समझे? अर अपणा किमे कोनी, जब उसने अपणे कान्या हाथ कर दिया, जिद के बण का बीघा कटेगा। सोच के देख तू, तू थोड़ा हा टाइम दे उसनै, थोड़ा बहुत सांझ तड़के हांडाण ले जाया कर, कोई चीज ले आया कर, किमे खरीदवा ले आया कर उसनै। किसी चीज की कमी कोनी, बस बेरा ना मेरे तै उसनै के नफरत सै। और लुगाई समझाणा कोई बड़ी बात सै? थोड़ा दिमाग तै काम ले, सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक सै बाबू, जा बड़ थम कहोगे, मैं तो उस बड़ चाल पड़ूंगा, पर देखूंगा, दिखां इसमें सुधार आओगा कि ना आओगा। भाई, थोड़ा सा सब्र तो करना पड़ेगा, ठीक सै, अगली सब किमे छोड़ के आ रही है। भाई, हम भी गाम समाज की मारी चुप बैठे सां, देखां, हर रोज देखां ये सिस्टम है, कित के हो रहा सै, कित के ना, और कोई ना सुनता भाई मर्द माणस की। टाइम बहुत खराब सै। इब तो जिस बड़ टाइम कट जा ना, वो ही बढ़िया सै। भागवान, देख, या तो अच्छी बात कोन्या करी थारे घरक्यां ने, सिर्फ 1100 रुपये दे के ने चालते कर दिए, तेरे तो इतने दे दिए। हे भगवान, इब्बी भी उसे बात ने ले बैठा, मन्ने तो सोचा किते मजाक करो हो आप। मजाक के हो था, बोझ और मार दिया तने। देखो, इसमें आधे कपड़े आपके भी हैं, माँ के भी हैं, बाबू के भी हैं, मेरे तो एकले के हैं कोनी। मैं न्यू सोचूं था एक बैग तो मिठाइयां का बांधेंगे। कीड़े लाग जाएंगे दांतां में, और मिठाइयां होंगी, भाई नै बोल्या मैं ले आऊंगा तड़के। आ तो गए वो। के बात है, सुनहड़ सी हो रही है, सारे कड़ै गए? बोझ मार दिया कती, पहला बैग ने तो धर ले। ले, माँ देख के आराम तै सोवै है। अरे, उठ गई माँ। और बेटी, ब्याह ठीक ठाक अच्छी ढाल दाब दे ने। बस। ले ए माए, ए ले। बस। बस दब गए, दब गए, बस दब गए। मेरी माँ के तो न्यू करके ना उड़ै तै ऊपर तै, बेरा ना माँ के कड़ में दर्द हो रहा, पांच उचकाले देखे इसके, उड़ै तै माँ। फिर तेरी माँ भी तो भेदभाव करे है। मेरे तो 1100 मान में बढ़ो दिया, माँ रिश्ते ही फालतू दे रखे हैं। अगले की छोरी सै, ब्याह ठीक ठाक निपटाया है, और थमने रोला कर दिया उड़ै। ना माँ, मैं मुंडा। ब्याह तो ठीक निमट गया। किसी की बहू आई? ए माँ, जमा सुथरी आई है। और एक वा काली थार कोनी होया करे, एक वा दी है। अच्छा, ये अगले आंग ठीक ब्योंत सै इसका मतलब तो। फिर तू क्यों इतनी राजी हो रही है? देख ले माँ, बहू थार लेके आई है भाई आली, और मैं राजी भी ना हूँ। इसा सुथरा ब्याह निपटा है, नरी तो टूम घली है माँ सोना की। फिर मेरे ती तो ना मिली थार। माँ, दहेज मांगा यो, देख ले। भाई, अगली का भाई तो एसीपी लाग रहा सै पुलिस में, और तू करा मास्टरी। और हूँ भी माँ, वकील का कोर्स करा है वा, कि थोड़े दिन में वा वकील बन जाएगी, न्यू बता। बस, रुपया न रुपया खींचा करे। के कहना चाहो माँ, आपे कंगाल हाँ? ना बेटी, मैं तो न्यू कहूँ हूँ, अगर एक माणस कमांदा हो ना सरकार का पैसा, तो दूसरा बालक आओगा, वो भी सरकार में किमे न किमे हिस्सा जरूर गेरेगा। जा इब माँ ती मिठाई तो ले आ किमे। ये तो थक गई होगी मैं। नैना ए, दो कप चाय, सुनी कोनी। ए, दो कप चाय बना के ले आइए। या भी बेरा ना के करे ए माँ, सुत्ती होगी, तने बेरा उसका काम या तो बना ल्याओगी माँ, के उड़ै। तो ये तो आई है, हाँ का बैठी वा बना दे। ये दिया के मैं उड़ै बड़े बकरियां का बात चलावा थी। बता। तू ए खेती करे था उड़ै नहीं? ब्याह की थकान 2 महीने ना उतरया करे है, न्यू के इसने बेरा है माँ। ले आऊं हूँ फिर भी मैं ही बना के ले। उड़ै तो बड़ी बार बार बनावा थी, कोई आते चार। मान जाएगा कि तू नहीं? ठीक ठाक निमट गया ना भाई ब्याह? हाँ, ठीक निमट गया वहाँ। ले, तू न्यू कहती ना, मने बनी बनाई साड़ी चाहिए है। देख, यो तेरा ब्लाउज और या मैं बनवा के ल्याई हूँ घर तै। न्यू कह की न्यू, सिर्फ पहले बांधनी बांधनी है तने, ठीक है? ठीक। हाँ, ये तला पड़ गई है सब पते। ले, पसंद है? ठीक है। ठीक है, के बात है, पसंद ना आई तो मैं मेरे कपड़े में तो दिखा दूंगी, वो देख लिए। ना, वा बात कोनी, पसंद तो है। पसंद तो है, वा बात कोनी। तो फिर मेरे पीछे तै घर में कोई बात हुई है के? माँ कुछ कहो थी? माँ तो के कहवे थी, वो रहा तेरा देवर, सारी हाण सिर पे चढ़ा रहवे, जद देखो हाथ ठा देवे, या कोई बात हुई? किसे दिन मैं इसा काम कर दूंगी, फिरा फिरा हांडेगा। डट जा, इतना गुस्सा अच्छा कोनी। या तेरी छोटी सी तो नाक है, इसके ऊपर इतना सारा गुस्सा धरया रह है, कोई तो शांति तै काम लिया करे। जीजी, बात छो की कोन्या, बात या है किमे बात ना होती, बस मारण भाज्या आया रहवे है। किमे गलती हो तो मारता अच्छा भी लागे। देख, हो सके है बाहर कोई टेंशन हो, तेरे ती ना बताण पा रहा हो, ज्यादा किमे कह देता होगा, आराम तै प्यार तै पूछ लिया कर बैठ के, अर के बात होगी, जब धमका भी दे है तो। तू के सोचे है, यो तेरा जेठ सूधा घणा है, यो दिखा दिखा सै, ठीक है, उड़े भी अड़की बैठ गया था, उड़े भी झगड़ा करके आया है। देख, मैंने कुछ कही? जानी बीरा में न्यूए चालती रहो, छोटी मोटी बात है। कोई बात कोनी जीजी, छो में आवे तो वा बात अलग है, पर मारण का कौन सा तुक होवे है? मेरे के दर्द ना होता? मैं के इंसान कोन्या, पत्थर की थोड़ी ना हूँ जो राह चालता मार देवे। राह चालता कोनी, सात फेरे लेके आई है तो उसका कह ले, और उसने मैं समझा दूंगी, के बात होगी। काम तो राह चालते बरगे करे है, के करूं मैं भी, कितनी बर्दाश्त करूं? तो एक काम करूंगी, मैं तेरे जेठ ने बता दूं, उसको दो चार मारेगा, फिर ठीक है? हाँ, फिर गुस्सा नहीं करेगी ना? ना, गुस्सा कोन करूँ फिर। चल ठीक है। अच्छा, या देख ले, पसंद है तो ठीक सै, ना जा और कपड़े दिखा दूंगी मैं, उनमें तै देख ले। ना, साड़ी तो मन्ने घणी पसंद है। चल ठीक है तो। अर आप लेके आए तो और घणी पसंद आ गी या तो। ठीक है। अरे मेरी माँ। कोनी डरूं मैं नू, इतना कमजोर कालजा कोनी मेरा। आज तो पूरी बंदड़ी सी बन के आ रही है, किसने मारेगी? हाँ, मन्ने कितने एक मार दिए, तू भी मार दिया होगा मन्ने तो। तो मारण में कसर भी कोनी छोड़ राखी किमे। तो इसा मन्ने के कर दिया? दोराई जिंदगी मेरे कन तो जी कोन जा, ठीक सै? के तो तू तेरे धणी ने छोड़ दे, अर के मन्ने छोड़ दे फिर। देख सुरेंद्र, तन्ने इस बात का बेरा है, मैं तन्ने नहीं छोड़ सकती, तू मेरी जिंदगी है। अर रही उसकी बात, उसतै ब्याह करना सिर्फ मेरी मजबूरी थी। अरे तो इसी के मजबूरी होगी जो तन्ने अपना आपा मारना पड़या? मेरे बाप की जिंदगी तै बढ़ के ना था मेरा आपा। जब मैं उस टाइम पे ब्याह ना करती ना, तो मेरा बाप जहर खा लेता। तो नू कर, ये मन्ने खुआ दे तू जहर। किसी बात कर रहे है तू? तन्ने जहर खुआ के मैं कित जाऊंगी अर मैं रह पाऊंगी के तेरे बिना? रह तो मैं भी कोनी पाऊं। फिर क्यों करया करे इसी इसी बात? तन्ने बेरा है, मेरी मजबूरी थी वा, ना मैं तेरे ते दूर ना रहना चाहती। दूर भी कोनी रहना चाहवे अर पास भी कोनी रहण लाग रही। या तो वही बात होगी, बोले तेरे बिना जीना नी और तुझे जीने देना नी। अरे वे एक काम कर, तू उससे किसे ती खुश रह, मैं धाप लिया ये छुप छुप के मिलके। तो या कौन सी बात होई? छुप के तो मैं ही मिलूं हूँ। थम मेरे ते प्यार ना करते के? कोई और पसंद आ गई हो, किसी और ते ब्याह करना हो तो वा बता दियो। इब थारा ब्याह करने का जी करता होगा। एक मिनट में भड़क जाए है। तो क्यों ना भड़कूं, जब मन्ने छोड़ने की बात करण लाग रहा, के छो भी ना उठेगा मेरे? अरे लाडू रुक जा, एकदम तो पारा कोन चढ़ाया करे इतना, ठीक सै? मजाक करूँ था मैं तो। बेरा मन्ने तेरे मजाकां का, इन मजाकां ने एक दिन तू हकीकत करके रहेगा। एक बात बता, तेरे बिना के है मेरा? तो या भी तो मैं ये कहा करूं कि के है मेरा तेरे बिना? क्यों करया करे इसी इसी बात? हर्ट हो मन्ने तेरी इन बातां ते। जी दुखी तो मेरा भी पावै है, लेकिन के करूं, मजबूरी है अपनी, जो अलग अलग रहना पड़ रहा है अपन ने। अर मैं भी एक मिनट भी कोन रह सकूं तेरे बिना। और ना मैं, तम मेरे के लड़या ना करो। दो घड़ी तो आऊं हूँ, उसमें भी लड़ण लाग जा। को घड़ी प्यार ते ही बात कर लिया कर। अरे, प्यार का नाम ही लड़ाई है। ले बता, रोटी खा के आई है? याड़े क्यों डांट दी? के बात है, प्यार में इतनी पागल होगी के? तेरा घर आ गया आगे गली में। मेरा तो ध्यान ही ना गया। ध्यान रखा करने इन चीजां का। और हाँ सच्ची, एक चीज और, अपने प्यार की निशानी। अच्छा, आप मेरे से कुछ लेकर आए हैं? यो देख। कितना प्यारा है। तेरे बरगा माँ। जब लेकर आए तो पहरा भी दो अपने हाथां ते। नेकी और पूछ पूछ। घणा ही प्यारा लागे। पहले प्यारा कोन लगे था, आपके गले में जाने के बाद प्यारा लगने लग गया। आपने दिया है ना, तो ये और भी अच्छा हो गया। यार, तेरी यही अदा तो मार जे हमने। ठीक है, कदे कोई देख ले, जाऊँ हूँ मैं। चल ठीक सै फिर, पहुंच। I love you. I love you too. जाओ फिर आप। हाँ चल ठीक सै, मैं भी जाऊँ। कित तै लेके आई हो? चाहे कित तै ल्याई हूँ, तन्ने के मतलब? हाथ मत लगाओ इसके। क्यों? हाथ लगाण तक गया मैं? मेरी चीजां पे तेरा कोई हक कोन्या, समझ गया? ओहो, इसका मतलब यो तेरे यार ने दवाया है? हाँ, दवाया है मेरे यार ने। ना, इसी गलती ना कर दिए, तन्ने और तेरे पूरे परिवार ने बहुत महंगी पड़ जाओगी। ना, ना, बहुत गलत कर रही है तू। तेरे भीतर थोड़ी बहुत भी शर्म कोनी। अरे, जब तन्ने मेरे गैल घर नहीं बसाणा था, तो पहली रात नाट जाती। ले इब नाट गई, इब के बिजली पड़ गई? नैना, यो सब क्यों कर रही है तू? अरे तन्ने किस चीज की कमी है? जो तू कहण लाग रही, वा चीज तन्ने आगे तै आगे मिलण लाग रही। अरे थोड़ा बहुत तो रहम कर ले म्हारे पे। क्यों कर लूं रहम? मेरे पे किसी ने रहम करा था? मेरे बाप ने करा था, जब तो तेरे पल्ला ला दी, मैं नाटते नाटते भी। तो उस चीज की सजा हमने क्यों देण लाग रही तू? क्योंकि सजा मन्ने ही मिलण लाग रही है, भुगतण मैं भी लाग रही हूँ, तो थमने क्यों पीछे छोड़ूं? थम भी भुगतो। तो इस चीज में मेरे घर का के दोष है, नू तो बता दे। दोष तो मेरा भी कोन्या, और मेरी जिंदगी के फैसले मैं खुद लेऊंगी, तेरा कोई हक ना है। यो हक, यो कब छीन लिया तन्ने मेरे ते? कौन सा हक? तू तो मेरे जबरदस्ती गले पड़ रहा है, मन्ने आज ती तेरे ते कोई हक ना दिया। और जो कदम ठाओ ना, सोच समझ के ठाइए, ना तो तू और तेरे घर के पूरी जिंदगी जेल में पां पीटोगे। गलत कर रही है, बहुत गलत कर रही है। अर इस चीज का खामियाजा तन्ने आगे जाके भुगतना पड़ेगा। मेरे बारे में इतनी सोचने की जरूरत ना है। जो भुगतना है, जो देखना है, मैं अपने आप कर लूंगी। मेरे ते रोकण टोकण की जरूरत ना है। अपने काम ते मतलब राख्या कर। इबके तो घणे दिन में गेड़ा मारया, दाणे दूणे काढे हैं कि ना? कढवाए भाई, दाणे दूणे कढवा के जब आई। बेरा कोन तेरा मूंड का इसा है, छोड़ भी आई हो, लावणी आप करेंगे, चाल तो। तो भाई घर ने तो इसे चा चढ़्या कर घर के तो। हाँ, तो काम तो कर के आना चाहिए ना अपना। चल, यो भी ठीक से, काढे अपने दाणे दूणे। हाँ भाई, के बात, मैं अपना काम कोन संभालती? तू इसी सी बात कर। बेरा ना, कई बार और देख ले भाभी, मेरे भाई की बात। रिश्तेदार का फोन आ जाए, देख लिया, काम ना करती जिद कहूँ मत। कोई बात ना। तन्नू काम के देखा, तू देख। भाई, काम तो वही बात से करा, सारा घर का मिलजुल के करा। अरे मत, ओ मजाक करूँ, ठीक कर आया कि हांडी जागी इस बहाने। और बालक बच्चे सारे राजी है ना? राजी है भाई। पेपर और लिए, और लेगे? हाँ, और लिए भाभी। चलो, बढ़िया है। किसे बढ़िया से कोर्स में दाखिला करवा दिए, +2 कर लिए ना। भाभी, ये तो बच्चा ही चाल लगी, वो देखेगा, को समझाओगा। बालक बुलका का तो इसा, उसने के बेरा, थोड़ा बहुत तो समझाना बताना पड़ेगा, नहीं जी? और बताना पड़ेगा, भविष्य तुमने देखना है उनका। या तो सही भाई, फिर वो कर लेगा बात। अरे एक बार होया, अगर अपना खर्चा बड़े सिर ला दिए, बड़े सिर के स्कूल में करवा दिए। भाई, उनने खातर कमावा, उनने ऊपर खर्च नहीं करा, फिर फायदा के कमाई का? ठीक कहा है या बात तो। फिर उससे बात की मारी मैं कहूँ सूं, इब उनका भविष्य बनन पे है, तो उसे हिसाब ते स्कूल भी उनका उसा चूज करियो। अक इसमें बढ़िया पढ़ाई हो, ना तो घणखरे इसे खुले बैठे जाओ, उनमें कख भी ना अच्छी काम बड़का दे, बस फीस फीस के चक्कर में रहे जा। हाँ। और घणखरे स्कूल तो बस रुपये लूटण का धंधा बना रखा है दुनिया ने। किताब आई साल बदल दे हैं, हैं, ड्रेस आई साल बदल दे हैं, और क्या क्या के वे रुपये लिया करें वे। निरे फंड से देश बिना के। इसा स्कूल कॉलेज देखिए छोरे का, जिसमें वो किमे सीखे, किमे बन के लिकड़े। अच्छी पढ़ाई होंदी हो, किमे कोर्स करवाए दे गैल की गैल। भाई, दोनों चीज हो जाएंगी। नुए करावांगे। और वो बात से, किमे भाई तू बतला लिए, किमे वो बतला लेगा, और थम देख लियो, मन्ने तो इतना ज्ञान कोनी भाभी, तने बेरा है। हाँ, चलो ठीक से कर लेंगे वो तो बात, किमे बात कोनी। थम बात कर लियो उसके बटे उते। डटेगी तो। हाँ भाई, दो चार दिन डटूंगी, डटने खातर आई हाँ, बस तेरा बेरा अब भाई, घालण का तकाजा लग रहा है। ना घालण का कोनी, मेरे तो कई दिन में आज दिखी से ना तू, तू परामठे बड़े सुथरे बना हो, आज तू ये बना लिए। बना दूंगी भाई। इसने कोना बनाने आंदे, इसे वो घोल के देते हो ना। बेबे आंदे तो मेरी रोटी करकरी हो जाए। हाँ। या ना बनावा आज परामठे, आज सत्संग में चल लांगे। सही कहा भाभी, कई दिन हो गए मने भी। हाँ। राम के नाम सुने। की माँ ने सत्संग करा रखा है। अच्छा। आज ओड़ा चलांगे, परामठे पुआइयो काल, और काल शाम में चलांगे बाजार में। सही है भाभी, फिर तो और भी बढ़िया। रुपये दे दिए, सूट फड़ा के लाऊं छोरी के। हाँ, ले जी रुपये तो। फिर वो बातां के लागे रहोगे किमे ठंडा ठंडा चा पानी। बनाने लग रही है। चल देख लियो, तो कितने बनी सी जय करती दिख। बना लियाओगी भाई, उनने बनाना से। और चलो। और कौन बनाओगा? सही बात। मैं एक बात कहूँ के? हाँ, बता। मने राज का और नैना का बीच में कुछ ठीक कोन लागदा। के हो गया? इन दोनों के बीच में कुछ तकरार घणी होण लाग गई और दिन भर दिन भर कम होण की बजाय बढ़ती जावे है। तो इसा तो ना है कि राज ने नैना पसंद ना थी, ठाडे म दाव ब्याह कर दिया, कदे वो किते और बाहर चक्कर चाल रहा हो इसका। ना, इसी तो बात कोन्या, मने पूरा भरोसा अपने भाई पे। तो नैना भी इसी कोन लागती, या भी भोली ढोली दिखे है। फिर के बात है? पता कर, देखा के है। मैं के पता करूं, मन्ने थोड़ी ना बताओगा, मैं तो बुझू थी। रोटी नहीं खांदा पेट भर की, आधी रोटी के ऊपर आ लिया वो कती। अच्छा। और घुटी जाओ है दिन भर, दिन भर, बेरा ने के चाल रहा है उसका दिमाग में। चलो मैं बात करूंगा, देखा के है। अब बात कर लियो, नू है तड़का खामखा ने कोई और बात बढ़े। और जे नैना किमे गलती सलती में है, तो मैं तो यही कहूंगी, उसके घर आले तो बात कर लियो। ना, मैं पहला राज ते ही बूझूंगा के बात है। राज तै पूछ लियो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, वो आ रही है। और इसका तो तन्ने बेरा ही है, किसी सै। जांदे आणी या फिर न्यू कहेगी, मैं तो आज ए जाऊं हूँ। तो किमे कपड़ा भी लेके आणा था आपां ने। छुट्टी है के काल आपकी? ना, काल नहीं, परसों लागेगा टाइम। परसों लागेगा? ये भी अब परसों जा, मन माने या तो एट ए टाइम पर न्यू कहा करे, मैं तो आज ही जाणा है। कोई ना, मना लेंगे, न्यू तो के दिक्कत सै, एक दिन और। ये जाए तो फूफा है, वो कह नहीं करे, एक वा कहावत है ना, अक किमे तो बुआ जाण नै हो रही थी, किमे फूफा लेण नै आ गया। ना ही होगा मिलण उसने, आप डटेगी। वा कोन डटे, वा फिर बेइज्जती करेगी। न्यू कहेगी, भतीजा लाग रहा है, बड़ना तो काम करे है, छोटना ना करदा तो के है, आच्छे तो खेत हैं। न्यू कह देगी, इनकी नीत कोन थी देण खातर। उड़े जाके बेइज्जती थारी होवेगी, मेरी तो होवे कोनी। मैं तो कह दूंगी, बुआ मन्ने के, तेरा भतीजा ल्याके ही कोन दिए, फंसेगा तू। देख, दो चार दिन में तो किमे बिजली नहीं पड़े। और मैं देख, इब सैलरी ना आई है, मैं किसे धोरै उधारे मांगू कोन्या, और सैलरी आए पाछे हो जाएंगे। वा बुआ आपकी ए सै, ठीक है, जो करे न्यू चाही जाओ हो ना, एकदम तो सरसम हथेली पै हरी हो ज्या। इसी ए वा सै, उसके भी पां तले बेरा ना के अंगार बली जा हैं। इतनी भी ना है जितनी तू कह है। हाँ, घणी ए सूधी है, थारा पूरा ही खानदान सूधा है। हाँ, तो बता के कमी है? हाँ, हाँ, कमी सै ही कोनी, म्हारे में कमी सै। मेरे में के कमी है? तो तेरे में ना है तो तेरे भाई में तो सै। हैं? कित चाली है? बुआ, दो तीन दिन आई है, तो ढंग से रह, तन्ने बेरा है, तू रोकेगी, अर मैं तेरी मानू नी, तो क्यों रोक्या टोक्या करे? क्यों बेबे, रोकू क्यों ना? अर भरी दुफारी में जावे कित है? मेरी के किमे लागदी कोनी तू? क्यों बुआ, इब आस पड़ोस में भी ना जाऊं? फिर मैं कद नाटू, कह कद चली जा, भरी दुफारी में न्यू देख ना, कोई बाहर पावैगा इब? ना कदे मन्ने पहले कही, अर ना मैं इब कहूं। क्यों मानू मैं तेरी? नैना नै कदे किसे तै कहणा ना सीख्या, अपणी मर्जी की चलाई है, अर मेरी ए मर्जी चालेगी। क्यों बेबे, तेरी मर्जी क्यों चालगी? हम बूढ़े ठेरे मर गए के इस घर के? बुआ, जो काम आए ना, अपणा वो ए कर ले, उसमें भलाई है तेरी। ए, वो ए करण लाग रही हो। ना, तेरी सारी गलती नजरअंदाज करी है मन्ने, लेकिन आज तेरी बुआ तै जबान लड़ाई है ना, या बात माफी के लायक कोनी। बेशक छोटी हो, आज तक मैं कोन बोली इसके स्यामी। तो माँ, मन्ने के गलत कही है? क्यों रोके टोके? बता, किते काम जाती होगी तो रोक देवे। इस दोफारी में तन्ने के काम सै? डांगर ढोरां का तू करणा, खेत क्यार में तू जावणा, के आम लेण जाओगी ओड़ बर? और बहुत काम हो माँ, मैं यारां तै मिलण ना जाती, काम ही सर जाऊं हूँ। के सही? के तन्ने चिल्लाण लाग रही है, के बोलण लाग रही है? जीजी, सही ए बोलूं हूँ, इनके या ए भाषा समझ में आवे, प्यार की ना आती। तेरे के हो रहा है? के खाण लागी तू आजकल? किमे घणी ए चिड़ी चिड़ी रहण लागी। बात चिड़ी चिड़ी की ना है, इब काम जाऊं थी, उसमें भी टोक दी। मेरे तै बता के जा, क्यों दादी लाग रही है घर की, कदे माँ ने कही। तो किसे का मुंह माथा फूक के भी जा सके है, अक पां लांडे हो पूछण में। अर तू एक बात बता, जाण खातर 3 बजे चली जाइए, 4 एक बजे चली जाइए, या सकर भरी दोपहर में कड़े चाली? शाम का टाइम काम करण का होवे है। सही बात सै। 15-20 डांगर बंध रहे हैं, 50 किल्ले हैं, जाके न्यू मजदूरी दिहाड़ी तू ए करे है, और तो सारे ठाली बैठे आड़े, के काम हो सै, दो चार रोटी बनाणी हो सै, इनमें ही रोणा पड़ गया। मैं कर ल्यूंगी, जै इतनी दिक्कत सै तो, आजा भीतर नै हो ले। मेरे ऊपर हुकूमत चलाण की कोई जरूरत ना है, अपणे लोग पे चला, मन्ने और बतेरे काम है। ये तो इस बहू का के पातला रहा है? इन्हें तो काल दिख रहा है। ए माँ, कोई बात नहीं, किमे चीज ल्याणी होगी और कई चीज इसी हो है ना बताई जा सके। कोई सुसरा जेठ थोड़ी ना बूझे था, तीनों लुगाई ए तो खड़ी थी। इसी के चीज होगी भाई जो लुगाई लुगाई नै नहीं बता सकती? कोई ना माँ, थम आराम कर लो, आ जाण दे, फिर मैं बूझ लूंगी उससे। हो रहा है हराम, जीणा हराम कर दिया इसने तो। मन्ने गलती कर दी पूछ के। ना, ना तू क्यों मन माड़ा करे? इसी कोई बात कोनी। इसकी तो आदत सै। और जा ले जा माँ नै, कर लो आराम। तेरे भाई आगे जिक्रा मत करिए। ना भाभी, अपने घर की बात मैं क्यों करूंगी बाहर? और ये चीज है ना भाभी, वो कहा करे, लुगाई पताई की बात होया करे। और भाई आगे करूंगी तो ये चीज अच्छी कोन्या। इतनी ब्याह बात हमारी बोकड़ा समझ ले, तो घरे ना बस जा छोरे का। भाभी, बालक सै, मान जाओगी। कोई ना, जाओ भीतर, कर ले माँ आराम। बेरा नी किन्ने रहगी। नू बता, मैं सकर दोफारी में बुलाणी जरूरी हूँ के? अरे बैठ जा तू पहले, बैठ के बात करां। अरे इतनी गुस्सा में क्यों हो रही है? मेरा तो जी कोन लागे था यार, जद बुलाई थी। तन्ने तो अपने अपने जी की पड़ी है, मेरे जी की पूछ लिया कर किसे दिन। मन्ने बेरा है तेरा जी क्यूकर ठीक होगा। न्यू कर, बाजार में चालांगे, किमे खा पी के आवांगे, 2-4 घंटे बाहर टाइम स्पेंड करांगे। मन्ने जरूरत ना है, मेरे इस सर की ना नस पाटण हो रही है जमा। एक आदमी टोकै तो चल कोई बात ना, सारे मेरे सिर पे चढ़ण लागे। किते आऊं जब टोकै, किते जाऊं जब टोकै। के बात होगी, बात तो बता। चाहे तो कुछ कर ले, मेरे पे ना रह्या जाता इस नरक में। के कर ल्यूं? न्यूए जिंदगी काटणी पड़ेगी, कोई रास्ता कोनी। कोन्या ना रास्ता थारे धोरै, ठीक है तो मन्ने छोड़ दे। क्यूकर छोड़ दूं यार? तेरे सहारे तो मेरी सांस चाले है, कोई सांस लेणा छोड़ सके है? जे यो हाल रहे ना, तो या सांस लेणी छूट ए जागी थारी एक दिन। तो के करूं फिर, तू ही बता दे। मैं के बताऊं, थमने खुद सोचणी चाहिए। चाहे तो मन्ने इस नरक में तै काढ दे, ना तो मैं तेरे तै दूर हो जाऊंगी। नैना, ये बात ना करया कर तू दूर होण आली, ठीक सै? सोच के अर मन्ने बता दिए, मेरे पे ना आया जाता न्यू रोज रोज छुप छुप के। मन्ने हर किसे तै जवाब देणे पड़े हैं, मेरी सासू तै, मेरी जिठानी तै, अरे ऊपर तै एक बुआ और आ गई, किस किस तै जवाब देऊं मैं? देख नैना, कुछ पाण खातर है ना, कुछ खोणा भी पड़ेगा। अरे तो सुणनी पड़ेंगी। मैं तो आज तक खोंदी आई हूँ अर सुणती आई हूँ, ये मेरे बस की कोन्या। तेरे पे कुछ होंदा हो तो कर लिए, ना तो भूल जाइए मन्ने। नैना। अरे राज, मैं या के सुणन लाग रहा हूँ भाई? के भाई? तेरे और बोड़िया के बीच में किमे गड़बड़ चाल रही है? ना ना भाई, इसी कोई बात कोनी। देख राज, ये बात लकोण की ना होया कर भाई। अर तेरा बड्डा भाई हूँ यार, बता तू दिल खोल के, के बात सै, के दिक्कत है तन्ने? ना ना, इसी कोई बात कोनी, छोटी मोटी परेशानी तो होती रहे घरां में। जब छोटी मोटी भी तो किमे होगी बात, बता, डरे मतना। भाई, मन्ने न्यू लग रहा है कि नैना 100% गलत चाल रही है, किसे गैल गैर सै वा। अच्छा रे। मन्ने बहुत समझा ली प्यार तै, पर भाई। रो ना, रो ना, कोई बात ना, जो भी है हर चीज का समाधान हो मेरे भाई, मैं हूं तेरे गेला। धमकी दे ही जाए कि थारे सारे घर आळां नै जेल की चक्की पिसवा दूंगी जब मेरे खिलाफ रहेगी। कोई ना, तू हौसला संभाल अपना। भाई, करूँ तो के करूँ मैं, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। बस नाम नाम का धणी हूँ मैं तो, ना उसके ऊपर हाथ ठा सकता, ना उसने प्यार तै बोल सकता। बस। कोई ना, इस चीज का भी समाधान लिकड़ेगा मेरे भाई, उसके घर में बात करांगे। ना भाई, इसी बेशरम लुगाई किसे की ना होती, ना धणी की, ना घर का की। भाई, जब अपने घर क्यां की ना मानेगी तो और किसकी मानेगी वा? उसने तो बस वो दिखै है, उन्ने कोई मतलब कोनी मेरे तै। न्यू कह, मैं तेरे गैल रहना ना चाहती। जाणे है के तू फिर कौन है वो? मैं ना जानता कौन है, बस चैट चैट देखी थी उसकी। करूं तो के करूं भाई? भाई, समझ में तो मेरे भी ना रही, बाकी चल कोई ना, करांगे बात। ले, बड्डे हैं घर में, भाई, इस चीज में वे बतावेंगे। इसी बात ना है, माँ बापू नै बेरा है कि वा किसी भली है, पर घर के भी सोचैं हैं, कदे तै लाइन पा ज्या, प्यार तै बात करां तो, पर ना, जितनी उसतै छूट दे रहा हाँ, उसतै ज्यादा बिगड़ती जा रही है वा। अरे न्यू तो वा ए रहेगी के? मन्ने तो न्यू लागै है भाई, यो कानून बस लुगाइयां लुगाइयां खातर सै, आदमियां खातर कोनी। ना रे, इसा तो के है, बाकी मन्ने ना बेरा था यार, तू फिर ये बात पहला बता दे। ये बता दी भाई। भीतरे भीतर घुटण लाग रहा, कति माड़ा हो लिया। कोई ना, लिकड़ेगा समाधान इस चीज का भी। माँ! बाबू! जीजी! क्या हो गया? अरे, क्या हो गया? क्या हो गया? सांप! सांप छोरे पे! हटियो। मार दे बाबू, मार, मार, मार। राज! राज! बेटा! राज! राज! भाई! सुनो के? राज, आँख खोल यार। भाई, डॉक्टर नै फोन कर जल्दी। सुनो के? राज! अरे राज बोलेगा भाई के मैं? उठ बेटा, उठ। राज! जल्दी फोन करो रे कोई तो। भाई, कुछ तो बोल यार, आँख खोल एक बार। सांप? अर उरै आया कित तै यो? अपणे सारे दरवाजे भी बंद सै। और फिर वो भी बेड के ऊपर चढ़ रहा है। वो सब बाद में देखियो जी, पहले छोरे ने डॉक्टर के लेके चलो। माँ, कोई फायदा कोन्या, यो तो कती माटी हो लिया। माँ, मन्ने लागे है रात ने लड़ लिया सांप, संभाल ना पाए इसने। आए नैना, तू कड़े थी? म्हारी लड़ाई हो गई थी, मैं ऊपर जाके सो गई थी। आए, तो लड़ाई हो जा तो आदमी ने संभाले भी ना। माँ, मन्ने के बेरा था के सांप आ जावैगा। मैंने सोची कि इनका छोह ढीला होने के बाद आ जाऊंगी नीचे, थोड़ी देर ऊपर जाके लोट जाऊं। इब कदे छोह में ना तने हो, कदे किसी ने कुछ नहीं कहा। भाई, किधर है, जो होना था वो हो गया। फोन फान कर दे तेरे चाचा धोरै, दाग की तैयारी करो। ना बाबू, बात किमे और लागे मन्ने। और बात लागे? और बाबू, ना तो अपने घर में सांप बड़न का किते तक कोए रास्ता नहीं। भाई, जानवर सै, के बेरा कित तै आ जा। न्यू देख ना, फिर बेड पे क्यूकर आ गया सांप? बाबू, कहवै तो ये ठीक है, आज तै पहला कदे भी इसा कुछ कोनी होया है। तो भाई, क्यों इस माटी खराब माटी करो सो रे? ना बाबू, पोस्टमार्टम कराऊंगा मैं, देख। ठीक सै भाई, ना मानते तो पुलिस धोरै कर दे फोन, मैं इस सांप ने छोड़ आऊं। लो, रोटी खा लो। मेरा जी कोना करता है। तो खाली पेट काम क्यूकर चालेगा? मैं मानू हूँ स्याणा, आपके बराबर की बाजू कटी है, और भाई का जाणा के हुआ है, मेरे तै बाल तो कौन समझ सकेगा। पर इसका मतलब न्यू थोड़ी ना है हम रोटी खाणा छोड़ देंगे। कह्या करें, जाणिया तो चल्या जा है, पीछे रहणिया ने रोणा भी पड़े, खाणा भी पड़े, सारे काम करने पड़ेंगे। मानू स्याणी, पर कोन्या जी ना मान रहा इबे। अर मैं न्यू सोच में पड़ रहा हूँ, अक या के बणी, वो सांप आया क्यूकर उड़ै? या जरूर कोई ना कोई साजिश है, क्योंकि मेरी बात हुई थी उसतै, अर वो थोड़ा चिंता में था भी। बोल्या, वा गलत चाल रही है, उसने बताई मेरे तै। तो या कोई ना कोई साजिश लागे मन्ने। आण दे एक बार पोस्टमार्टम की रिपोर्ट। अगर जे कोई गलत पा गया ना इसमें, तो बख्शूंगा नहीं उसने, देख लिए। देख, मैं समझू हूँ, जै इसी कुसी कोई बात पागी, तो हम इसने क्यों रहने देंगे चैन तै? पर उस लड़ाई खातर पेट में तो गेरना पड़ेगा। ना तो आप खाण लाग रहे, ना माँ बाबू कुछ खाण लाग रहे, तो फिर काम क्यूकर चालेगा? Our new कह्या करें, कोई भी लड़ाई लड़न तै पहला यो जो कुआ है, यो तो भरना पड़ेगा ने। के? माँ बाबू ने भी नहीं खाई रोटी? कितना खा लेंगे वो, तू इकलौता वारिस रह गया उनका। वो भी यही आस लगा रहे हैं कि पहले आप कुछ खा लो, फिर किमे पेट में वो गेरें, अर वो कोनी खावे। जवान बेटा गया उनका, अर जै अपने बरगे भी कूणा में बड़ बड़ बैठेंगे, तो उन्हें कौन संभालेगा? उनकी तो उम्र हो रही है, जै आज आपां ने नहीं संभाले ने, वो टूटेंगे। स्याणा, हाथ जोड़ू हूँ, उनके धोरे बैठ के खुद भी खा लो और उन्हें भी खुआ दो, थारा भला होगा। तन्ने खा ली? किसी बात करो, सारा परिवार भूखा बैठा है और मैं खा के बैठ जाऊं। पहले थम खा लो, मैं आपे खा लूंगी। और जिसने भी गलत करया है, उसकी कर्मा की सजा उसने जरूर मिलेगी। समझ गया? चल, मैं बाबू तै खुआ के आऊं पहला। या समझ में ना आंदी भाई, अक या बणी तो बणी क्यूकर। बेड के ऊपर सांप चढ़्या ए क्यूकर, मेरे तो न्यूए समझ में ना आ रही। कोई बात ना माँ, सारी चीज ऊपर आवैंगी, थोड़ा सा टाइम तो लगेगा, कोई दिक्कत ना है। आ लेण दो, रिपोर्ट भी आवैगी पोस्टमार्टम की। भाई, किमे आ जाओ, छोरा तो उल्टा आणा नहीं। इब मैं रिपोर्टां आके सिर में मारूंगी। के धरया है भाई उनमें? जो चीज थी म्हारी, वा तो गई। इब भाई चाहे पोस्टमार्टम की रिपोर्ट आ लो और चाहे किम्मे भी आ लो, के होणी जाणी किम्मे ना। रिपोर्ट तो आ गई अंकल जी। के आवै था जी, सांप नै डस राख्या है, तो किसका के वो है इसमें? बाबू। अरे के लिख रहा है, इसा चौंक क्यां तै गया तू? बाबू, भाई की मौत सांप के जहर तै ना हो रही। सांप के जहर तै ना हो रही? ना। तो फिर क्यां तै हो रही है? मैं बताऊंगा। गला घोटा गया है। गला घोटा गया है? हाँ, गला घोटा गया है। अर यो काम एक का कोनी, दोयां का है, क्योंकि बॉडी पे दोयां के फिंगरप्रिंट पाए हैं। दोयां के? कहूँ था ना बाबू, मन्नै पहला ए शक था, इसे मारी मन्नै पोस्टमार्टम करवाया था। बुला उसनै, बहू नै, कित सै? नैना! नैना! बाहर निकल! न्यू ना आवै, मैं ल्याऊं। ले, पूछ इसकै। माँ, के बात होगी? बात तो तू बतावैगी। के करया तन्नै मेरे छोरे के? बता, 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 बता ना, मैं जी तै मार दूंगी, जल्दी बता। के करया तन्नै मेरे? माँ, मन्नै कुछ भी ना करया। अरे कुछ नहीं करा तो ये पुलिस वाले की रिपोर्ट झूठ बोलने लग रही है? क्या लिख रखा है इसके में? देखो मैडम, के तो साची साची बता दो, ये थाना में हम आप उगलवा लेंगे। थाने वाले तो पाछै उगलवाओगे, पहले इससे मैं निपटूंगी। इसकै दो चार और मार दे यार, वो बता देगी सारी। बता, बता। माँ। हाँ माँ, मन्नै मारया तेरा बेटा। अर एकली नै ना मारया, सुरेंद्र गेल मिलकै मारया है। इब यो कई देर ती ना उठे, मन्नै नींद की गोली चाह में गेर के पिया राखी है। पक्का इलाज करा राख्या तन्नै भी। आजा। चलूं कोनी हो भाई। ले, रास्ते का कांटा तो हट्या, इब आगे के करणा है, न्यू बता। टेंशन ना ले, हर मर्ज की दवा है तेरे यार के कने। इस मर्डर ने एक्सीडेंट में 1 मिनट में बदल दूंगा। अगला काम इसका है। यो कित ते ल्याया? अरे, यो भी बड़ी मुश्किल ते मिल्या है, सपेले कान्ही ते ल्याया हूँ। इब मैं कहूँ ना, उसे ढाल करती रहिए, तड़के घर आळां का आपे यकीन हो जाएगा अक सांप लड़या था जद मर गया। ठीक है, इब आप जाओ, कदे कोई देख ना ले। ये मैडम नू और बता दो, ये सुरेंद्र कुण है? सुरेंद्र ते मैं प्यार करूं, बचपन तै उसके गेल्या पढ़्या करती, मैं उससे ही ब्याह करना चाहूं थी, पर मेरे घर क्यां नै करवाया कोनी, जबरदस्ती इसके राज गेल करवा दिया। तो तेरे घर क्यां की गलती थी, तू इसने सजा देगी के? इनका तो बेटा गया। तो इसमें म्हारा के कसूर था? म्हारे बेटे का के कसूर था? तन्ने नहीं रहना था तो तू तलाक ले लेती, उसकी जान क्यों ले ली तन्ने? मन्ने तो पहले भी नाट दी थी माँ के मन्ने कोनी करना राज गेल ब्याह, मेरा बाप जहर खाण जावे था। हाँ। तो तेरा बाप बचाण खातर तन्ने मेरा बेटा बलिद कर दिया। इब आपकी इस गलती की सजा तीनां ने भुगतनी पड़ेगी, इनका परिवार ने, सुरेंद्र ने और आपने। माँ, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे। गलती कोनी मैडम, गुनाह करया आपने, अर गुनाह की कोई सजा कोनी करे। चलो थाना में। इंस्पेक्टर साहब, इसनै ले जाओ मेरी आंखां आगे तै। इसा ना हो जो कदम इननै ठाया था, मैं भी वही कदम ठा बैठूं। तावली नू और बक दे, तेरे बचपन के प्यार का पता कड़ै है? आगे नै हो ले। इंस्पेक्टर साहब, कोई सा नहीं मन्नै छोड़ियो। मेरै फांसी की सजा होगी ना, जिब म्हारी आत्मा नै शांति मिलेगी। माँ, मेरै चाहे मार ले। अपणी गंदी जबान तै मन्नै माँ मत कहवै। तेरा मेरा कोई रिश्ता नहीं। माँ, मेरे तै गलती होगी। माँ। मैडम, खड़े हो लो। माँ। पकड़ के हाथ इसका बगा इसनै गेट तै बाहर ले। माँ, मैं अपनी गलती मानूं तो हूँ। तेरी गलती की कोई माफी नहीं है, सिर्फ सजा है। माँ ना, माँ, माँ। निकल जा मेरे घर तै। माँ। या मनहूस शक्ल दोबारा मत दिखाइए। वो उसे काट लेगा। इसने जो पाप करया था, इसने उसकी सजा मिलेगी। ओ भाई, अपणा तो इतने दिन का साथ था उस छोरे का, उसकी यादां में काट लेंगे अपना तो।